시군바 인디아 랭강나 사나리바 수군바 라지니티세 에코이 야데 하이버도 강할라간다 에코이 타와이 꺄 다르가수 야데 하이버도 뭐디 당하시나 강할라지 리리기도서 에코이 링제 마나기들에 동안 맘바 팝나 링제 마나기들에 하다 먹디 소이들 먹길 링제 마나르간다네 시군바 인디아 랭가기 राजनीति अमति कुकी की राजनीति तोंगान बा कोई येंगना बिसिंगी राजनीति से मरु फंगना मुक्तला जा यामना लाइबक थिबा यामना नुंगाइ तब पाव हाइतारे अदुबो मणिपुरदि अनौबो ओइद्रे अखोइगी मिफा मिपुन तौबा अंदुगा मिहान मिपुन तौबै थबकसी अनौबो ओइद्रे अदुबो अबदकसी था जना अखोइगी जिरिबामगी थौदुक लोइख्रबा मतुंगसिदा अखोइगी इम्फाल मायोन मक्तब हाइबा तारे याम नक्ना इम्फालदगी डिस्टेंस किलोमीटर 3-4 खक चलगा लेबा अखोइगी मफमजी करी लोइतांग खनौदगी मिसक अमा लोइतांग खनौदगी मिसकसी मागी असेंग परमानेंट एड्रेस ती कसारगी मफम अमदगिनी गोसाइपुर हाइबा मफम डिस्ट्रिक्ट तगिनी अदुगा माजी अखोइगी लैमखोंग लेबा आर्मी कैंप सिदा मा मसामक्सी थिका तौबगी अदुगुंबा मिसक अमनी अदु यामना थाजदना माजी मागी फ्रेंड्सिंग कोई तोंगान बा अखोइगी मुस्लिम चिनाउसिंग अदुगी नेपाली सिंग अखोइ बिहारी सिंग लोइनना कुकी बुक्ति यावरकान मागी थबक मफम सिदा थबक सुबगी कोई पाउ लै अदुबु खंगौदना ngarang si segi magi khoigi makoina permit torga changhaliba changiba inti jibokta magi soi tormaga changra kanda tholopasi udabagi paw amasu lei maji thoki dabagi adubu kohang hanga koidei thinara kanda maji misplaced tawre haidana thiba khangtra na pawma koi si confirm torba matungda lekai sigi mihut imung sigi mihut chala kanda unaba kanda makoina aduma khanga kanda makoi si kano tawani koi FIR jingba tor kanda ngasi bawsi कोई थी बगी लेकाय मैम बिदना सिगी मफम सिगी माय बेल सिंग क्लब की अमदि तोंगाना हौर कांदा खोजि माजी थीबा कांदा माजी चपचाना खोजि खंगिद्रे ngarang pung ama makai bukta magi phone phangami hai तगी मतुंग तगी फंगद्रे है अदुबो अखोइना थामनिंगी बा वाफमदि हाइरिबा आर्मी कैंपस मनुंग सिदा आर्मी कैंपस अतोप नते सोरोक नते मसी चिंगमान नतेबा सिंग ओइरगसु लेरिबा मफम सि आर्मी की अदु मनोर इसकी वनी am chawba mafam ne लेरिबा मफम सि am chawba mafam अखोइगी हेडक्वार्टर ने अखोइगी मफम सि लेरिसि सि लेना सिगी मनुंग सिदगी मिसप्लेस तौरकांदा मफम दुदा लेरिबा आर्मी अमतना खंगौदबा अदुगुलबा सिपाही अमतना खंगौदबा हाइबसे मसी मनिंगदा करी हिडेन एजेंडा लेबगे हाइबसे माइ कोइ लेबाक मियामना कोइ हंगबम थोइ मरमदि हंगदबा यादबा क्वेश्चन ने तौगी खुदिमक्ता मखोइना खाना उना तौरकांदा अखोइसी अकोनबदा अखोइसी बिट्रे तौबिरकांदा काउथोकांदा अखोइगी मैतै खोनाइसिदा अखोइगी मांगजिबा गाक्तन ओइरप मरम ओरकांदा ngasiजे मैतैसे नोमगी सुम सिजनलाकांदा अखोइसी लोइनबा अखोइगी गवर्नमेंट थामिचैदा तुंबा याबगी अकीबा अमा लेबसे ngasi लेबाक प्रजा मियाम खुदेमकना फाउनारेबा अदुना सेरिबा मिसिजे मसिगी ऑल रेस्पोंसिबिलिटी सिगी मनुंगसिदा लेबा जेसीओ हाइगद्रा जीओसी हाइगद्रा लाइरिबा आर्मी की कैनो सिंजना मगी पेट्रोल जिना बाबगी कामपु सिंजना मसिगी फुल रेस्पोंसिबिलिटी लवदमने मसे मसी अखोइ कनाना फारिनो अखोइ हाइरोय अदुबो मिपुं खुदिंगमकी थमोइसिदा अदुना फारमगनि हाइबगी सिंगनबति लेरगसु अखोइना चपचाना एविडेंस पंगदबना मरम ओरकांदा हाइरोय अदुबो मांगी बसिदी मसिगी रेस्पोंसिबिलिटी सिदी मखोइ मनुंगदा थबक सुबनी मखोइगी अयाबा लरकांदा मनुंगदा संगमनी सिना मरम ओरकांदा मखोइना फुल रेस्पोंसिबिलिटी लवगदबने हाइबसे मसिदी अखोइगी जेसिनासु थम्बिरमगदा माली अखोइना ताबदा जेसिमा सेमगरेना हाइ अदुगिसु मथक्ता लेबाक मियामनासु मसि थमगदाबनी अदुग लोइनाना मणिपुरगी चीफ मिनिस्टरनसु मसि खंबिरकांदा मसे मखोइदा ताइता पिबियो हाइबसे मखोइदा रेस्पोंसिबिलिटी लहोन बाइबसे मसिमा कोइगी मणिपुर गवर्नमेंट के थौदांग ओइबियोबा अदुसु नते अइना ख्वाइदगी हेना ज्ञान ममिबदी असिगुमलबा लुरबा तंजा असिदा आर्मी की केन मनुंग सिदा लंबी मखोइगी अदुगुमलबा टाइगर रोड न सेमा कांदा मखोइना कांगपुबीदा चललिबा सुरसानपुरदा चललिबासे गसी मणिपुर सरकार न उदिसिना मरम करिगिनोबा आर्मी की मनुंगदबु करंबा सिविल की लंबी ओइगेबा मसी भारत की नतना पृथ्वी के मफम चलद्रबनेबा मरमदी हारिबा आर्मी सिदी रिस्ट्रिक्टेड एरिया नेबा मसिदा येंगनबा खुदेमना लागा मखोइदा लान तारबा याबनिना मखोइगिसु अदुगुनबा सेक्शन थरांग लैजबने सिके मनुंगसिदा अदुगुनबा सिविलियन की लंबी अमा कुकी सिंगी लंबी अमा सेमगा थंबाइबसे मसि इंडिया गवर्नमेंट का कुकी के करम मरी लेनगे हाइबसे मसि अखोइ लेबाक मियामना हंगबा मथौ तायबा मसि हंगमम थोइ अदुना अथुबा मतमदा मणिपुर लेंगांगना हजिक आर्मी लेरकांदा ngasi मणिपुर की प्रजा सिंगी थवाई कन्वीनियन लाइबा अदुगुनबा सिक्योरिटी फोर्सेस सिंग मणिपुर दा हाना लेरिबा सिक्योरिटी फोर्सेस सिंग मखोइना मणिपुर की मरुइन इंडिजिनस पीपल की मैते की करी तौबिगरगेबा मखोइना
ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯍꯤꯗꯦꯟ ꯑꯦꯖꯦꯟꯗꯥ ꯃꯥꯜꯂꯀꯥꯟꯗ ꯃꯈꯣꯏꯒ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯍꯥꯟꯅꯕ ꯀꯨꯀꯤ ꯀꯥꯡꯕꯨꯁꯤꯡꯁꯤꯒ ꯃꯥꯟꯅꯔꯀꯥꯟꯗ ꯉꯁꯤ ꯃꯩꯇꯩ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯍꯥꯠꯅꯕꯒꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯍꯤꯗꯦꯟ ꯑꯦꯖꯦꯟꯗꯥ ꯂꯩꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯉꯁꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯌꯥꯝꯅ ꯍꯪꯕ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏꯕ ꯑꯗꯨꯅꯅꯤ ꯉꯁꯤ ꯐꯣꯛꯁꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯩꯔꯤꯕ MLA 10ꯁꯦ ꯃꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯇꯦꯔꯣꯔꯤꯁꯠꯅ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯀꯗꯕꯅꯦ ꯍꯥꯏꯅ ꯂꯧꯔꯤꯁꯦ ꯃꯈꯣꯏ 10ꯁꯤ ꯇꯦꯔꯣꯔꯤꯁꯠꯅ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯑꯀꯥꯟꯗ ꯂꯩꯕꯥꯛꯁꯤ ꯏꯪꯒꯗꯕꯅꯦꯕ ꯃꯁꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯁꯔꯀꯥꯔꯅ ꯃꯁꯤ ꯍꯣꯠꯅꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯕꯅꯦꯕ ꯃꯁꯤꯐꯥꯎꯗ ꯉꯁꯤꯐꯥꯎꯗ ꯍꯣꯠꯅꯗꯦꯕ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯤ ꯅꯣꯡꯃꯒꯤ ꯁꯤꯗꯅ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯁꯤꯖꯜꯂꯦ ꯃꯐꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯗ ꯉꯁꯤ ꯐꯥꯔ ꯄꯨꯈꯤꯕ 10ꯁꯨ ꯃꯗꯨꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯜꯆꯔꯗ ꯃꯣꯏ ꯃꯌꯥꯝ ꯂꯥꯎꯅꯩ ꯀꯨꯀꯤꯁꯤꯡꯒ ꯂꯥꯎꯅꯩ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯑꯁꯥꯝ ꯄꯨꯂꯤꯁꯀ ꯂꯥꯎꯅꯩ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯕ ꯍꯣꯝ ꯑꯦꯐꯤꯌꯥꯔꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯔꯗꯔ ꯊꯣꯛꯂꯛꯏ ꯃꯈꯣꯏ 10 ꯄꯨꯊꯣꯛꯇ꯭ꯔꯒꯗꯤ ꯃꯈꯣꯏ ꯄꯣꯁꯠꯃꯣꯔꯇꯦꯝ ꯇꯧꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯅ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯔꯤꯝꯇ ꯑꯊꯤꯡꯕ ꯇꯧꯗꯅ ꯀꯨꯀꯤꯁꯤꯡꯅ ꯄ꯭ꯔꯦꯁꯔ ꯄꯤꯔꯀꯥꯟꯗ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯃꯣꯏꯒꯤ ꯄꯣꯁꯠꯃꯣꯔꯇꯦꯝꯗ ꯇꯧꯍꯟꯈ꯭ꯔꯦ ꯄꯣꯁꯠꯃꯣꯔꯇꯦꯝ ꯇꯧꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯂꯧꯊꯣꯛꯄ ꯌꯥꯔꯣꯏꯕ ꯀꯥꯡꯕꯨꯁꯤꯡꯗꯣ ꯁꯤꯜꯆꯔꯗꯒꯤ ꯆꯨꯔꯆꯥꯟꯄꯨꯔꯅ ꯍꯦꯂꯤꯀꯣꯞꯇꯔꯗ ꯊꯤꯜꯂꯦꯕ ꯁꯤꯅ ꯀꯔꯝꯕ ꯃꯈꯜꯒꯤ ꯀꯩꯅꯣꯅꯣꯁꯤꯅ ꯄꯣꯂꯤꯇꯤꯛꯁꯅꯣꯁꯤꯅꯦꯕ ꯉꯁꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯗ ꯇꯧꯔꯤꯁꯦ ꯑꯗꯨꯅ ꯄꯦꯟꯗꯕꯒꯤ ꯄꯦꯟꯗꯕ ꯉꯥꯛꯇꯅ ꯌꯥꯝ ꯊꯝꯅꯤꯡꯉꯤ ꯌꯥꯝ ꯂꯥꯎꯅꯤꯡꯉꯤ ꯃꯇꯥꯡ ꯆꯥꯅ ꯂꯥꯎꯖꯒꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯦꯃꯤꯂꯤ ꯆꯠꯂꯒ ꯎꯅꯔꯨꯕ ꯀꯥꯟꯗ ꯃꯁꯥꯁꯤ ꯀꯁꯥꯔꯗꯒꯤ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯀꯁꯥꯔꯗ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒ ꯂꯣꯏꯅꯖꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯇꯤꯟꯅꯖꯕ ꯁꯦꯁꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯂꯩ ꯄꯥꯏꯐꯥ ꯑꯗꯒꯤ ꯃꯣꯏꯒꯤ ꯁꯥꯇ꯭ꯔꯒꯤ ꯂꯨꯞ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯂꯩꯕꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯣꯏ ꯍꯧꯖꯤꯛꯃꯛ ꯃꯤꯇꯤꯡ ꯀꯧꯒꯗꯕꯅꯤ ꯃꯤꯇꯤꯡ ꯀꯧꯗꯅ ꯃꯈꯣꯏ ꯇꯥꯟꯅꯈꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯝꯈꯤꯕꯁꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯃꯩꯇꯩ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯒꯁꯨ ꯀꯁꯥꯔꯒꯤ ꯃꯤꯅꯤꯅ ꯑꯁꯥꯝꯒꯤ ꯃꯤꯅꯤꯅ ꯑꯁꯥꯝꯒꯤ ꯁꯔꯀꯥꯔꯅ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯑꯃ ꯂꯩ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯀꯨꯀꯤꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯑꯃ ꯍꯦꯛ ꯁꯣꯛꯑꯕ ꯀꯁꯥꯔꯗ ꯑꯁꯥꯝꯗ ꯑꯗꯒꯤ ꯃꯩꯇꯩꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯀꯨꯀꯤ ꯑꯃ ꯍꯦꯛ ꯁꯤꯕ ꯀꯥꯟꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀꯥꯡꯕꯨꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯃꯈꯣꯏ ꯆꯞ ꯆꯥꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯦꯛꯁꯟ ꯂꯧꯈꯠꯀꯅꯤ ꯐꯥꯒꯅꯤ ꯄꯨꯟꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯂꯩꯕ ꯐꯥꯎꯗ ꯂꯩꯍꯜꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯋꯥꯔꯦꯞ ꯑꯃ ꯂꯩꯈꯤꯕꯅꯤꯅ ꯃꯁꯤꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯀꯥꯟꯗ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯉꯔꯥꯡ ꯃꯥꯡꯉꯤꯕꯁꯦ ꯁꯤꯒꯤ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯀꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯃꯈꯣꯏꯅ ꯑꯁꯥꯝ ꯒꯔꯃꯦꯟꯅ ꯄ꯭ꯔꯦꯁꯔ ꯄꯤꯔꯒꯗꯤ ꯑꯊꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯈꯣꯏ GOCꯁꯨ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ DGPꯁꯨ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯁꯦ ꯁꯣꯏꯗꯅꯃꯛꯀꯤ ꯑꯀꯟꯕ ꯑꯦꯛꯁꯟ ꯂꯧꯈꯠꯂꯛꯀꯅꯤ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯑꯊꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯈꯣꯏꯗ ꯉꯁꯤ ꯅꯨꯡꯗꯥꯡ ꯅꯪꯅꯅꯕ ꯄ꯭ꯔꯦꯁꯔ ꯄꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯃꯒ ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯝꯖꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯈꯟꯒꯗꯕꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯃꯥꯟꯅꯔꯀꯥꯟꯗ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯂꯩꯉꯥꯛꯅ ꯁꯥꯟꯅꯔꯤꯕ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯔꯥꯖꯅꯤꯇꯤꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯥꯗꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯈꯪꯍꯜꯂꯀꯥꯟꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯋꯥꯏ ꯀꯌꯥ ꯊꯥꯔꯒꯁꯨ ꯌꯥꯗꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯃꯗꯤ ꯊꯥꯡꯒꯩ ꯁꯦꯡꯅ ꯈꯪꯍꯜꯂꯁꯤ ꯑꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯉꯁꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯄꯨꯛꯆꯥꯛ ꯑꯣꯏꯅ ꯆꯠꯂꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯋꯥꯏ ꯀꯟꯕꯤꯒꯦꯅ ꯊꯣꯛꯑꯒ ꯂꯩꯔꯀꯥꯟꯗ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯦꯛꯅꯕ ꯑꯣꯏꯅ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯃꯩꯇꯩꯕꯨ ꯌꯦꯛꯅꯕ ꯑꯣꯏꯅ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ ꯑꯥꯔꯃꯤꯁꯤꯅ ꯆꯠꯂꯤꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯁꯦ ꯃꯁꯤ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯇꯞꯈꯥꯏꯔꯒ ꯊꯤꯡꯖꯤꯟꯕꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯕ꯭ꯔꯅ ꯈꯜꯂꯦꯕ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯃꯥꯟꯅꯁꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯦꯝꯕꯤꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯖꯦꯁꯤꯅ ꯂꯧꯔꯛꯄ ꯋꯥꯔꯦꯞ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯥꯖꯒꯦ ꯇꯧꯕꯗꯕꯨ ꯑꯩꯈꯣই ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯖꯒꯦ ꯇꯧꯕꯗꯕꯨ ꯍꯌꯦꯡ ꯖꯦꯁꯤ ꯁꯦꯝꯃꯀꯥꯟꯗ ꯑꯩꯒꯤ ꯃꯥꯒꯤ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯈꯜꯗꯨꯃꯗꯤ ꯊꯥꯗꯣꯛꯑꯀꯥꯟꯗ ꯁꯤꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥꯁꯤꯗ ꯙꯤꯔꯤꯒꯤꯗꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯃꯥꯟꯅꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯃꯐꯝꯗ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯃꯥꯟꯅꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯍꯟꯗꯛꯃꯨꯛꯇꯤ ꯁꯣꯏꯗꯅꯃꯛꯀꯤ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯃꯥꯟꯅꯔꯀꯥꯟꯗꯅꯦ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯂꯕ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯂꯩꯉꯥꯛꯀꯤ ꯔꯥꯖꯅꯤꯇꯤ ꯑꯃꯗꯤ ꯀꯨꯀꯤꯒꯤ ꯔꯥꯖꯅꯤꯇꯤ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯦꯛꯅꯕꯁꯤꯡꯒꯤ ꯔꯥꯖꯅꯤꯇꯤꯁꯦ ꯃꯔꯨ ꯐꯪꯅ ꯃꯨꯛꯊꯠꯂꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝꯁꯤ ꯊꯝꯖꯒꯦ ꯊꯦꯡꯛ ꯌꯨ